ही आहे गोविंद माली पंहिंजे घर में सादे सूदे घर में जेको मुंबई जे कांदीवली इराज़ी में आहे पंहिंजे पत्नीअ देवी ऐं धीअ पुष्पा जे देहांत बैदि हू अकेलो ई हिन घर में रहे थो भेण सां गॾु। हीअ आहे संदसि धीअ शोभा जेका संदसि पासे में रहंदी आहे ऐं पीउ जे सॾ में सॾु ॾींदी आहे। ॾिसूं छा ॻोल्हे रहियो आहे माली? हा, टेलीफोन ई मालीअ खे हिन अवस्था में यारनि दोस्तनि सां ॻंढे रखियो आहे, न त हुननि जो अचण बि हिन वटि मुश्किल ऐं मालीअ जो हुननि वटि वञणु मुश्किल। घर में किताबनि जा शेल्फ आहिनि, अंग्रेज़ी, उर्दू ऐं सिंधी अदब जो खज़ानो। चइमां हुन सॼी उमिरि उत्साह पिरायो आहे। अॼु तव्हांजी ज़िंदगीअ बाबति कुझु तव्हांजे मुख में ॿुधण ते दिलि थी आहे। तव्हां जंहिं घर में जंहिं तरह में जनम वरितो उन जूं के अवाइली यादगिरियूं ॿुधाईंदा त ॾाढी ख़ुशी थींदी। पहिरीं जेका यादगिरी मां तोखे ॿुधाईंदुसि उहा दुखदायक, छो त मां पंहिंजे नानाणे घर में जनम वरितो ऐं उन वक़्त जो जनम वरितो। उन वक़्त जी मूंखे यादगिरी आहे सांभर जंहिं वक़्त ते मुंहिंजी मां नई हालत में हुई ऐं मां नंढड़ो पितकड़ो मुंहिंजी माउ मूंखे पे इशारे सां चए थी अचो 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 ऐं हुन जूं अखियूं पीलियूं साई थी हुई हुनखे सदूजन में सिकाल जे ॻोठ में पंहिंजे पेकनि में उहो गुज़ारे। तंहिंखां पोइ ॿी यादगिरी मूंखे असीं रूं था, मां मुंहिंजो वॾो भाउ ऐं मुंहिंजी भेण त मूंखां 1.5 साल वॾी हुई, उहा असांखे बचाए। त स्त्रीअ जे महानता जी ख़बर उन वक़्त ते कई मुंहिंजी नंढड़ी भेण थोरो वॾी, उहा सॼी उमिरि मूंसां निभाईंदी रही जेसि ताईं हुनखे भॻवानु या काल घुराइण वरितो। पर मूं त ॿुधो तव्हां वकालत पास कई। पर शायदि वकालत कई कोन तव्हां न। उनजो भला कहिड़ो रीज़न हो? त हिकिड़ो हथु छो त भई वकील माना कूड़, वकील माना ॿिए जो भलो जेर जे खाते बकरी को अचे। ॿियो छा त मुंहिंजे पीउ जी मर्ज़ी हुई त भई मां हिकु तरह ते वकालत कयां, हिकु तरह ज़मीन संभालियां। पर छाकाणि त मां इन विच में जो कराची वियुसि मूं ते सियासत जो असरु थियो त उन वक़्त ते मां सम्झो त जा लाइन मां इख्तियार कई आहे, प्रिंटिंग प्रेस, मैगज़ीन, स्टूडेंट मूवमेंट, औरतनि जी मूवमेंट, त उन हालत में मां चयो मूंखे न वकालत कई था कई। पर उन वक़्तु शादियूं त माइट ई कराईंदा, माइटनि जी सवेल ई कराए छॾींदा, त तव्हांजी शादी कीअं हुई? मुंहिंजी शादी सवेल थी ऐं मां सम्झां थो मां शादी पंहिंजे पीउ जे मर्ज़ान सां कई, पर मतिलबु ही वियो जे मां हुन चवण ते वकालत पास कई त तंहिंमां हुन चवण ते शादी कई। छाकाणि मां नंढे हूंदे सावर लाल कॉलेज सां पायल माण्हू आवारागर्दी ॾाढी घणी कई, ॻोठनि में ॻोठ खां ॿाहिरि जेॾा वञी तरह घुम पर मौज कर। पोइ मां चयो हाणे पंहिंजे पीउ खे कहिड़ी तस्कीन ॾियां? उहो ॼण चयो शादी चवे थो ऐं शादी जो जेको प्रपोज़ल आहे उहो उन माण्हू जो आयो आहे जंहिं मूंखे कांग्रेस में आंदो ऐं साॻियो त मूंखे ॿुधायईं त प्रोफेसर बलवाणी जी उहा भेण आहे, प्रोफेसर बलवाणी जैन कॉलेज में प्रिंसिपल हो। पोइ मां चयो हिकिड़ी आदि में अहिड़ी क़िस्म मिले थी। पोइ हिकिड़ो ॿी ॻाल्हि भई तेसि ताईं मां पंहिंजी पत्नी खे न ॾिसंदुसि। मां पहिरियों ई सुहाग राति जो पहिरियों भेरो घूंघट खोले नई नवनी कुहार खे ॾिसंदुसि। लाॾ कोॾा मुंहिंजा
तॾहिं करे मां चयो ठीकु आहे जेके मुंहिंजे पीउ कयो आहे सो मंज़ूर आहे मूंखे तंहिंखां पोइ मां सम्झां थी तव्हांखे सियासत वग़ैरह में त उते ई मशहूरी हासिल थी चुकी हुई सिंध में त मशहूरु पर पोइ हिन विरहाङे खां पोइ ताईं हिते आया त हिते कहिड़ी तरह थी वरी हुन सां हलंदा रहिया हुन सां सियासत साहित सां वरी साॻी तरह वापसि रहिया न सियासत में हीअं थी वियो सियासत मां करे छॾी उते रहंदे मां सियासत में आयुसि कम्युनिस्ट पार्टी जे असर हेठि आयुसि ऐं जंहिं ॾींहं ते विरहाङो थियो पाकिस्तान विजूद में आयो तंहिं ॾींहुं मां झंडो बि खयो हिन ख़्याल खां त पाकिस्तान में बि जमहूरियत हूंदी माण्हुनि जो राज थींदो माण्हुनि जी बहितरी थींदी पोइ टी फुल्के परस्ती वधी वई सभु ख्वाब ई सभु जेके सम्झो थी पोइ जीअं जीअं पचाए जो रियलाइज़ कयो त पाकिस्तान हिकिड़ी ग़लती हुई ते मूं बि रियलाइज़ कयो त ॿिनि धर्मनि जे बुनियाद ते विरहाङो ग़लति आहे ऐं माण्हुनि खे विराए न सघिबो तंहिंखां पोइ माण्हुनि खे न विराए सघिबो आहे तंहिंखां पोइ तव्हां छॾणु कोन थिए चाहियो सिंध खे ऐं कीअं कहिड़ो कहिड़ो इंस्टेंस हो जंहिंजे करे तव्हां छॾियो पोइ मां छॾिया पठान मुंहिंजे ई टेबल तां पेपर वेट खणी मूंखे हणणु लॻो पुट मां जा सिंध असांजी आहे सिंध सॼे दुनिया जे मुस्लमाननि जी आहे तुंहिंजो छा आहे हाणे तव्हां वञी थो मूंखे ॾींदो या नथो ॾी न त मथो वञंदो दादागीर हिकदमि उन ई ॾींहुं हवाई जहाज़ में 1.5 कलाक खां पोइ मां पंहिंजे वतन पंहिंजो जनमभूमि बसि तव्हांखे पैसनि सां त प्यारु हो ई कोन जो वकालत न कयो त बाक़ी ताईं चवंदा उन लाइ छाजे लाइ रहूं जान त बचे न उन में पोइ छा थी वियो अगरि मूं हिते अची रियलाइज़ कई त जेका मूंखे मक़सद सां निभाइणो आहे त छिड़ थियल जाती हेॾी शाहूकार वरितो खणी आई आहे मोहन दड़े जी वेदांत हेॾा सारो खज़ानो पाण सां गॾु खणी आई आहे अगरि हिन जातीअ खे छा मरी वञणु खपे उहो तव्हां ज़िंदा करे कम जे करे मां पंहिंजो थोरो घणो पंहिंजो ॾेई सघां थो त मां कम्युनिस्ट पार्टी खे चयो मुंहिंजी मक़सद इहा आहे त मां सिंधियुनि खे सिंधी थी ॼण जो वठी ॾींदुसि पसीलो बणाईंदुसि कोशिशि कंदुसि पोइ त मूंखे साथी मिली आहे लेखकनि कमु कयो कलाकारनि कमु कयो पर कुझु वक़्तु माण्हुनि जा ख्वाब ई ख़ाक थी विया हली तव्हांजा ख़ुदि तव्हांजो माण्हुनि मां विश्वास ॾुॾी वियो हूंदो पर कीअं तव्हांखे वरी उहो कहिड़ा वाक़ा छा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां मां सोचियो त कंहिं ॻोठ में पोइ निकितुसि पनागिरी न पंहिंजी टिकट ख़र्च निकितो हिंदुस्तान मां घुमां हिकिड़ो माण्हू गॾियो जंहिं ॾिठो भई रेस माण्हू आहे पोइ थोरी घणी चाकरी करणु लॻो मूं त गॾु चई मां वञा तूं केरु आहे मां जोधपुर थो वञा बड़ौदा चई मां तोसां गॾु हलंदो बांदी को हेॾे ख़बर पई त उहो मुस्लमान हो ऐं उन वक़्त ताईं दुनिया भर खे ख़बर आहे त मां शेरवानी पाईंदुसि मूंखे शेरवानी पियल हुजे हुननि चवंदी करे हू मुस्लमान हीउ मुस्लमान हूंदो अची बचिरा छो त हुन ज़माने में मुस्लमान जे लाइ अलॻि दॿो हिंदुनि जे लाइ अलॻि दॿो 6 कलाक ॿियारींदा बांदी कुईअ ते त जे फसाद न थिए मूंखे छा नलानी दौड़ी लाहींदासीं अरे मां चयो ओम ॾिसो ओम लॻो पियो आहे क्रिश्चन छा पियो आहे मुंहिंजे हिन ते अगरि इहो कीअं मां मुस्लमान हूंदुसि चऊं भई ॿुधाए केॾा किथे सेटल कयो मां करम सब में जे करम सब जे पास में कहिड़ी नई ॻाल्हि थी आहे मां चयो विद्यानंद खे ठही रही आहे कॉलेज चयो आहे ऐं छोकिरा उन कॉलेज में वञनि पिया कुदरत मूंसां उगड़ कयो उहे चवण सही आहे जेके माण्हू पिया अचनि से मूंखे खणी आया खाधो खणी आया पंहिंजा खाधो खोले मूंखे ॾिनऊं मारवाड़ जे लाइ मुंहिंजे गाॾी में विया रहिया इंसान जी हिकु ई वक़्तु मां शैतानत ॾिठी हिकु ई वक़्तु मां हुनजी हैवानत ॾिठी विश्वास अची वियो इंसान खे मां परवल पातो इंसान खे हैवानत खे शिकस्त ॾींदो पातो